भाई बहिनी के आत्मीय स्नेह के परब भाई दूज के अवसर म सीएम बघेल के बहिनी मन मुख्यमंत्री ल तिलक लगा के ओखर खुशहाल जीवन के करीन कामना। मुख्यमंत्री निवास म सीएम बघेल के देखे बर मिलिस अलग अंदाज। राउत नाचा के पारंपरिक पोशाक म दोहा कहत हाथ म झुनझुना पकड़ के गड़वा बाजा के धुन म थिरकिस प्रदेश के मुखिया। बस्तर म खिलाड़ी मन के प्रतिभा ल निखारे बर जगदलपुर के इंदिरा प्रियदर्शिनी स्टेडियम अउ धरमपुरा क्रीड़ा परिसर म लगभग 50 करोड़ के लागत ले बनाए जात हे खेल परिसर। कलेक्टर खुद निर्माण कार्य के करत हे मॉनिटरिंग। दंतेवाड़ा म पुलिस कैंप के विरोध म एक बार फेर ग्रामीण होइन लामबंद। ग्रामीण कहिन, गांव म कैंप नइ, बल्कि बिजली, पानी, स्कूल, अस्पताल जइसे चाही मूलभूत सुविधा। झूठ बोल के मंत्री लखमा जीतिस चुनाव। दंतेवाड़ा म नक्सली अउ जवान मन के मुठभेड़ म 5 लाख के खूंखार इनामी नक्सली होइस ढेर। मुठभेड़ म कई अउ नक्सली होइन घायल, कई हथियार घलो करे गइस बरामद। राज्य स्तरीय अउ राष्ट्रीय पैरालंपिक खेल म पदक जीत चुके दल्लीराजहरा के मेघनाथ साहू के वडोदरा म होवइया आठ राज्य के व्हीलचेयर क्रिकेट नेशनल चैंपियनशिप बर होइस चयन। लोगन दिहिन हार्दिक बधाई। मंत्री टीएस सिंहदेव पेट्रोल डीजल के कीमत ल लेके दिहिस बड़का बयान। कहिस, पेट्रोल डीजल ऊपर वैट के दर प्रदेश म घलो हो सकत हे कम। जीएसटी विभाग करत हे प्रस्ताव तियार। जशपुर जिला म पीडीएस चाउर नइ लेहे जाय म गुस्साए पति ह डंडा ले पीट-पीट के पत्नी के बेरहमी ले करिस हत्या। आरोपी पति ल हिरासत म लिहिस पुलिस। तपकरा थाना क्षेत्र के मधुबन टोली के हे मामला। केंद्र सरकार कति ले पेट्रोल डीजल ऊपर एक्साइज ड्यूटी घटा देहे के बावजूद प्रदेश म वैट नइ घटाए ल लेके विष्णुदेव साय सीएम बघेल ऊपर निशाना साधत कहिस, गाल बजाए ल छोड़ सीएम पेट्रोल डीजल ऊपर वैट घटा के लोगन ल राहत पहुंचाए के करय काम।